श्रोताबंधु नमस्कार। आकाशवाणी संबलपुर आंचलिक संवाद विभाग ए स्वतंत्र आलोचना कार्यक्रम को आपण समस्त अनेक अनेक स्वागत। जनसाधारण और सरकारी व्यवस्था मध्य विश्वास वृद्धि आईनगत प्रक्रिया को सहज करने सहित व्यावसायिक परिवेश को सुदृढ़ करने दिगरे जनविश्वास बिल एक गुरुत्वपूर्ण पदक्षेप भाव देखा एमएसएमई क्षेत्र को अनेक जटिल आईन और दंडात्मक व्यवस्थार मुक्ति देई सेमानंकर विकास पथ को सहज करने मध्य एही बिल मूल लक्ष्य। तेबे एही बिल कौन काहींकी एहार आवश्यकता दरकार पड़ला, एहार पूर्व पृष्ठभूमि कौन एवं विकसित भारत गठन रे एहा केते दूर पर्यंत सहायकारी होई परिबो से सब विषय रे आज आमे आलोचना करिबा। आज एही बिल विषय रे विशद भाबरे जणाइबा पई आकाशवाणी स्टूडियो रे उपस्थित अछंती ओडिशा राज्य मुक्त विश्वविद्यालय परीक्षा नियंत्रक डॉक्टर उमाचरण पति सर। सर आपन को आकाशवाणी स्टूडियो को अनेक अनेक स्वागत। सर नमस्कार। नमस्कार सर। प्रथमे तो आमे एवं आमर श्रोता बंधु माने जानिबा को चाहिबु जे ए जनविश्वास बिलटा कोन एवं एहा काहींकी आगत होईछि। श्रोता बंधु मान को फर्स्ट मु जणे दे नमस्कार। प्रथम कथा मु कहि रखे जे जेतेले हमर माननीय प्रधानमंत्री पद ग्रहण करथिले 2014 रे आज्ञा तापर से दी तीन स्लोगान देथिले। से भितर आपन गोटे स्लोगान मने थिबो मिनिमम गवर्नमेंट मैक्सिमम गवर्नेंस। आज्ञा द्वितीय स्लोगान ता तांकर आपन मने थिबो जोटे के पॉपुलरली समस्त कहंती सबके साथ सबका विकास सबका विश्वास। एटा से विश्वास बिल जे कोनसी गोटे सिस्टम ट्रस्ट बा विश्वास उपरे आधारित हेबा कथा। द्वितीय कथा हला से कहितिले जे मिनिमम गवर्नमेंट मैक्सिमम गवर्नेंस। आज्ञा एठी हमको दीटा जिनस को लिंक करी आपण देखिबा जे गवर्नमेंट कोन गवर्नेंस कोन। गोटे हला शासन जोटा हम कहूछु स्ट्रक्चर आ गोटे हला प्रोसेस जोटा केमती करा हबो शासन प्रक्रिया। तो जदि शासन बेसी हबो बा सरकार बेसी हबो गवर्नमेंट ताहले गवर्नेंस बा लोकमानकर प्रक्रिया पाटम एफेक्टेड हबो। तो सेति पय जदि हमको विकसित भारत करिवार अछि ताहले हमको दुई प्रकार रिफॉर्म दरकार। बस हम संस्कार कथा को गोटे संस्कार हला जे ढांचागत जहा हम स्ट्रक्चरल रिफॉर्म को आपण ढांचा परिवर्तन करि हबो। किंतु आपण जे ढांचा आपण स्ट्रक्चर को परिवर्तन करिवे आ जदि प्रोसेस पार्ट को न करिवे व्यवस्थागत बा संरचना सहित अन्य तार आनुषंगिक व्यवस्था को यदि परिवर्तन न करिवे ताहले समग्र परिवर्तन लाभटा विकास रे परिलक्षित हबो नाही। तो सेते कोन करा जिवो जदि आमे रिफॉर्म करूछु बा संस्कार आणुछु ढांचागत संस्कारटा जोटा आमे कहूछु स्ट्रक्चर रे ताहले खाली से परिवर्तनटा किंबा खाली व्यवस्था रे परिवर्तनटा हबो नाही। दीटा को मिसिक करियो पड़िबो माने से आपन स्ट्रक्चर भी चेंज दरकार प्रोसेस पार्ट भी चेंज दरकार। माने मोर बॉडी दे स्ट्रक्चर अछि बॉडी ठीक भाबा पे मोर प्रोसेसेस गुडा जो सिस्टम गुडा बॉडी भीतर अछि सेटा भी चलेबार जरूरी। खाली सिस्टम भीतर भलो चलिथिबो बॉडी नथिले भी सपोर्ट पाइबोनी। तो दीटा को परिवर्तन जरूरी समान हिसाब रे दीटा जाको हेले जे कि विकासटा हे परिबो। एई जो आपन जो जन विश्वास बिल जोटा एबे अप्रैल 2 तारिख रे पास हला राज्य सभा रे ता आगो दिन लोकसभा रे पास हेतिला। एई बिलटा नुवा नुह यार 2023 रे एक्ट आस्थिला। आपण देखि से 2023 एक्ट जो आस्थिला सेथरे किछि परिवर्तन कराइदा एक्ट रे माने आपन रूल्स रेगुलेशंस रे गाइडलाइंस रे सेंट्रल गवर्नमेंट रो। एबे जो ए बिलटा आसिला एही बिल रे आपण देखिथिबे जे 79 गोटी एक्ट जोटा अछि आइन अछि सरकार के सेंट्रल गवर्नमेंट को जोटा के 23 टा मिनिस्ट्री को कवर करूची एवं 784 प्रोविजंस को सेटा कवर करूची। माने एतिकी एक्टिविटीज रे सरकार एबे ए जो जन विश्वास बिल रे ग्रहण करिछन त माने कोन एठी दुईटा कांसेप्ट को हमको बुझियो पड़िबो। गोटे हला जे ईच ऑफ लिविंग एंड ईच ऑफ डूइंग बिजनेस। तार अर्थ हला जे आमे केमती बंचिबा को सरलीकरण करा जे पारिबो एवं बिजनेस जो माने करछन से तांग प्रक्रिया गुडा को केमती सरलीकरण करा जे से संस्कार अंडर रे आपण जदी लोकमानकर जीवन बा लोकमानकर बिजनेस व्यवसाय शैली को अति सरल न करिवे ताहेले सेमानकर ना बिजनेस बढ़िबो ना इन्वेस्टमेंट हबो ना इकोनॉमिक ग्रोथ बा विकास हबो ना से विकसित भारत रो से आमे मूल लक्ष्य पहुंची पारिबा। तो सेति पई आपन नियम कानून को परिवर्तन करबा पड़िबो। ताले परिवर्तन काहे की दरकार परिवर्तन दीटा जिनस पय दरकार। प्रथम परिवर्तन हला जे समय अनुसार सब बदलुची जुग बदलुची लोक बदलुचंती नियम कानून बदलुची चलनी बदलुची नियति किंतु नियम कानून गुडा कोटा हलानी 1800 कोटा हलानी 1950 कोटा हलानी 1957 कोटा हलानी 2005 एमती गिरी कोटा 25 वर्ष कोटा 100 वर्ष कोटा 80 वर्ष लेखा नियम कानून गुडा से समय रे जोटा दरकार थिला से हिसाब रे नियमटा बना हितला। आज्ञा किछि नियम भी अछि देखिबे आइन अछि जोटा के ब्रिटिश अमल रे भी अछि ब्रिटिश इंडिया। आज्ञा त हमें समस्त बदली गलनी टेक्नोलॉजी बदललानी लोकंकर चलनी बदललानी एजुकेशन सेक्टर बदललानी रिक्वायरमेंट बदललानी ता संगे नियम कानून मध्ये बदलबार जरूरी। आपण न जदि बदलेबे देन विकास प्रक्रिया बाधा सृष्टि करूची। तो सेति पय से जो प्रधानमंत्री कहितिले
ଯେ ରିଫର୍ମ ପାରଫର୍ମ ଆଣ୍ଡ ଟ୍ରାନ୍ସଫର୍ମ ଯଦି ପରିବର୍ତ୍ତନ କରିବାର ଅଛି ଭାରତକୁ ଆଗକୁ ନେବାର ଅଛି ତାହେଲେ ଖାଲି ସଂସ୍କାର କଲେ ହେବ ନାହିଁ ସଂସ୍କାର ସହିତ ଆମକୁ ପାରଫର୍ମ ବା ପାରଦର୍ଶିତାର ସହିତ କାମ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ଆଜ୍ଞା। ଆପଣ କାମ କେତେବେଳେ କରିବେ ଯେତେବେଳେ କାମ କରିବା ପ୍ରକ୍ରିୟାଟା ସହଜ ହେବ ସରଳ ହେବ ସେଥିପାଇଁ ସେ ଇଚ୍ ଅଫ୍ ଡୁଇଂ ବିଜନେସ୍ ବା ଇଚ୍ ଅଫ୍ ଲିଭିଂ ଯେଉଁ କୁହାହେଉଛି ତା ପାଇଁ ଏମିତି କିଛି କିଛି ପୁରୁଣା କାଳିନ ନିୟମ କାନୁନ ଅଛି କୋଉଥିରେ କି ଯୋଉଟାକି ଆପଣଙ୍କୁ ଜେଲ୍ ଯିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ ଗୋଟେ ଛୋଟ ଭୁଲ ପାଇଁ କୋଉ ଗୋଟେ ଛୋଟ କାମ ପାଇଁ ଆପଣ ବହୁତ ବଡ଼ ପେନାଲ୍ଟି ବା ଜରିମାନା ପଡ଼ୁଥିବ ଏଇ ଜିନିଷ ଆପଣ ଯଦି ବ୍ୟବସ୍ଥାଗତ ହିସାବରେ ପରିବର୍ତ୍ତନ ନ କରିବେ ତାହେଲେ ବିକଶିତ ଭାରତ ହେଇପାରିବ ନାହିଁ ତ ସେଥିପାଇଁ ଏହି ବିଲ୍ରେ କ'ଣ କରାହେଇଛି 2023 ତ ଆକ୍ଟ ହେଇଥିଲା ଆଜ୍ଞା। ସେଥିରେ ବହୁତ କମ୍ ସଂଖ୍ୟକ ସେମାନେ ଚେଞ୍ଜେସ୍ ଆଣିଥିଲେ ଏଇଥିରେ ବହୁତ ଗୁଡ଼ାଏ ଚେଞ୍ଜ ଆଣିଛି 784 ଚେଞ୍ଜେସ୍ ମାନେ ବହୁତ ବଡ଼ ଚେଞ୍ଜ ବହୁତ ବଡ଼ ନିହାତି ଢାଞ୍ଚାଗତ ପରିବର୍ତ୍ତନ ସହିତ ଆମର ବ୍ୟବସ୍ଥାଗତ ପରିବର୍ତ୍ତନ ହେବ ଏବଂ ବିକଶିତ ଭାରତର ସଂଜ୍ଞା ଯୋଉଟା ଆମ ସଂକଳ୍ପ ଆମେ ରଖିଛୁ ସେଟା ନିଶ୍ଚୟ ଆମେ ପାଇପାରିବା ଯେମିତି କହିଲେ ଢାଞ୍ଚାରେ ପରିବର୍ତ୍ତନ ନିହାତି ଯେମିତି ଯୁଗ ବଦଳୁଛି ଆମକୁ ସବୁ ଜିନିଷ ପରିବର୍ତ୍ତନ ନିହାତି ଦରକାର ସାର୍ ଜନବିଶ୍ୱାସ ବିଲ୍ର ଆବଶ୍ୟକତାକୁ ଆପଣ କେମିତି ଦେଖୁଛନ୍ତି ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ଯେମିତି ଆପଣଙ୍କୁ କହିଲି ଏବେ ଆମର ସବୁଥିରୁ ବଡ଼ ଲକ୍ଷ୍ୟ କ'ଣ ଶାସନ ବ୍ୟବସ୍ଥା କୁହନ୍ତୁ ଆଜ୍ଞା। କି ଗୋଟେ ପରିବାର କଥା କୁହନ୍ତୁ କିମ୍ବା ଗୋଟେ ବ୍ୟକ୍ତି କଥା କୁହନ୍ତୁ ପ୍ରଥମ କଥା ଆମକୁ ବୁଝିବାର ଅଛି ଯେ ରାଷ୍ଟ୍ର ବ୍ୟକ୍ତିକୁ ତିଆରି କରେ ନା ବ୍ୟକ୍ତି ରାଷ୍ଟ୍ରକୁ ତିଆରି କରେ କେବେ ରାଷ୍ଟ୍ର ବ୍ୟକ୍ତିକୁ ତିଆରି କରେ ନାହିଁ ଏଟା ବ୍ୟକ୍ତି ମାନେ ରାଷ୍ଟ୍ରକୁ ତିଆରି କରନ୍ତି ନିହାତି ତ ଯଦି ବ୍ୟକ୍ତି ରାଷ୍ଟ୍ରକୁ ତିଆରି କରେ ବ୍ୟକ୍ତିକୁ ଆମକୁ ସଶକ୍ତ କରିବାର ଅଛି ଯାହାକୁ ଆମେ କହୁଛୁ କ୍ୟାପେବଲ ଇଣ୍ଡିଭିଜୁଆଲ୍ସ ଆଜ୍ଞା ତ ଯଦି ବ୍ୟକ୍ତିକୁ ଠିକ କରିବାର ଅଛି ବ୍ୟକ୍ତିର ଚଳଣି ବ୍ୟକ୍ତିର ଜୀବନ ଜୀବିକା ଓ ବ୍ୟକ୍ତି ଯେଉଁ ପ୍ରକ୍ରିୟା ବା ଯେଉଁ ଶାସନ ବ୍ୟବସ୍ଥାରେ ଅଛି ତାର ଶାସନ ବ୍ୟବସ୍ଥା ଏବଂ ବ୍ୟକ୍ତି ମଧ୍ୟରେ ସମ୍ପର୍କ ଯୋଉଟା ଆମେ କହୁ କି ପବ୍ଲିକ ଆଉ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟର ଇଣ୍ଟରାକ୍ସନଟା এইটাକୁ ସରଳୀକରଣ କରିବା ଜରୁରୀ ଜରୁରୀ ତ ଆମେ ଯଦି ସେହି ବିକଶିତ ଭାରତର ସଂଜ୍ଞା ନେଇକି ଚାଲୁଛୁ ସଂକଳ୍ପ ନେଇକି ଚାଲୁଛୁ 2047 ପାଇଁ ତାହେଲେ ଏହି ବ୍ୟବସ୍ଥାଗତ ପରିବର୍ତ୍ତନ ସହିତ ଯେମିତିକି ଆପଣ ଦେଖିଥିବେ ଏବେ ଜିଏସଟି ସେ ଚେଞ୍ଜ ହେଲା ପରିବର୍ତ୍ତନ ଆଜ୍ଞା ହେଲା ଆଜ୍ଞା ଆମର ନୂଆ ଶିକ୍ଷାନୀତି ପରିବର୍ତ୍ତନ ହେଲା ଏମିତି ବହୁତ କିଛି ପରିବର୍ତ୍ତନ ଏବେ ହେଇଛି ଖାଲି ଆପଣ ଯଦି ସେହି ପ୍ରକାର ପରିବର୍ତ୍ତନ ଷ୍ଟ୍ରକ୍ଚରାଲ ଚେଞ୍ଜ କରିବେ ଟପ୍ ଲେଭେଲରେ ଆଉ ତାର ପ୍ରୋସେସ ପାର୍ଟଟା ଯୋଉଥିରେ କି ଇମ୍ପ୍ଲିମେଣ୍ଟେସନ ହୁଏ ଯୋଉଥିରେ କି କାମ ଗୁଡାକ ସବୁ ଲାଗୁ କରାଯାଏ ଫିଲ୍ଡ ଲେଭେଲରେ ଗ୍ରାଉଣ୍ଡ ଲେଭେଲରେ ତାକୁ ଯଦି ପରିବର୍ତ୍ତନ ନ କରିବେ ତାହେଲେ ସେଇ ଯେମିତି ମୁଁ କହିଲି କି ସିଷ୍ଟମ ଠିକ ଥିବ ଷ୍ଟ୍ରକ୍ଚର ଖରାପ ହେଇଯାଇଥିବ ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ଷ୍ଟ୍ରକ୍ଚର ଆପଣ ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ କରିବେ ସିଷ୍ଟମ ଖରାପ ହେଇଯାଇଥିବ ତାହେଲେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଆପଣ ତାକୁ ଠିକ କରିପାରିବେ ନାହିଁ ବ୍ୟବସ୍ଥାକୁ ତ ସେଥିପାଇଁ ଏହି ଯୋଉ ବିଲ୍ଟା ଅଣା ହେଇଛି ଏଥିରେ ସେହି ପୁରୁଣା କାଳିଆ ସବୁ ନିୟମ କାନୁନକୁ ରିମୁଭ କରିବାଟା କିଛିକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିବାଟା ସେଟା ଗୋଟେ ସାଇଟ୍ ହେଲା ଦ୍ୱିତୀୟ ସାଇଟ୍ ହେଲା ଆପଣ ଯଦି ବିଜନେସ କ୍ଷେତ୍ର ଦେଖନ୍ତୁ ଏବେ ବଜେଟ ଦେଖିଥିବେ ବଜେଟରେ ଆମର ଏମଏସଏମଇ କ୍ଷେତ୍ରକୁ ଏଗ୍ରିକଲଚରକୁ ଫାର୍ମର ମାନଙ୍କୁ ନାରୀ ମାନଙ୍କୁ ଯୁବକ ମାନଙ୍କୁ କେତେ ଗୁରୁତ୍ୱ ଦିଆହଉଛି ନିହାତି ଆମେ ଗୁରୁତ୍ୱ ଦେବା ଠିକ ଅଛି କିନ୍ତୁ ଉଦାହରଣ ସ୍ୱରୂପ ଆପଣ ଏମଏସଏମଇ କୁ ନିଅନ୍ତୁ ଯୋଉ ଆମେ କହୁଛୁ କ୍ଷୁଦ୍ର ଛୋଟ ମଧ୍ୟମ ଶିଳ୍ପ ଗୁଡାକ এই শিল্প গুড়াক এমতি কেতে নিয়ম কানুন বন্ধা হয়েছেন প্রথম কথা হল বহুত পুরোনা কালিয়া নিয়ম দ্বিতীয় কথা হল সেই নিয়ম গুড়াক এমতি ভয়ঙ্কর হিসাবে লাগু করা হয়েছি যে গোটে লোক যদি ছোটিয়া গোটে নোটিস নদেব তা অফিস কিংবা তা বিজনেস এস্টাবলিশমেন্ট ইন্ডস্ট্রি শিল্পর সামনারে তাপরে তাকে 3 মাস জেল যাওয়া পড়িব আচ্ছা তাহলে এমতি ক্ষেত্রে স্যার ডরিকি भी অনেক লোক কিছু করিବାକୁ চাহুনাহাନ୍ତି লোক ফার্স্ট করন্তিনি जो लोक माने करिबाकू चाहंती जो जेमति हमें कहूची आत्मनिर्भर भारत हमर प्रधानमंत्री स्लोगान हलाई जदि विकसित भारत करबार छै फास्ट हमें एम्प्लॉय नहि कि एम्प्लॉयर हबे चेष्टा करबा हमें नियुक्ति प्रदान स्टार्टअप करबा मेक इन इंडिया करबा तो आत्मनिर्भर भारत हबो निहाती गोटे लोक बा गोटे युवक पाठशाला पढ़ी कि केते बेले आसी कि आपण आत्मनिर्भर हबा स्टार्टअप क्रिएट करियो बिजनेस सृष्टि करियो जते ताक लागिवो जे प्रक्रियाटा सहज अछि सिरि पहुंचिया बे जति आपण ताक डरे रखिबा जे एई भूलटा कले तो 3 मास जेल हबो से भूल कले तो 50 लाख कि 50,000 टका जरिमाना हेबो त लोक डरी जानती आज्ञा आउटसाइड जो इन्वेस्टमेंट आसे जो लोक माने इन्वेस्ट करिया पे माने फॉरेन कंट्री रो आसंती एमएनसी माने आसंती अन्य इन्वेस्टर आसंती जो माने इन्वेस्ट करिया पे इंडिया को आसीबा चाहूतबे से माने मध्य एई प्रक्रियागत दुर्बलता पे आसंती नाही सिस्टम जदि रिजिड हे जिवो सब जगह एई प्रकार डर भय वातावरण थिबो सही प्रकार कंट्री गुडा को सही कंट्री देश गुडा को बिजनेस में उपयुक्त नुह तो सेत पे आमे आत्मनिर्भर भारत करिवार अछि इकोनॉमिक ग्रोथ को 8% ऊपर रखिबार अछि 2047 पर्यंत एवं सही $30 ट्रिलियन इकोनॉमी रे पहुंची गिरी विकसित भारत हबार जदि अछि ताहले हमकु ए ढांचागत परिवर्तन सहित ए प्रक्रियागत परिवर्तन व्यवस्थागत परिवर्तन मध्ये करबार जरूरी सेति पई एही बिल रा आवश्यकता बहुत जोरे थिला जो कथा कि प्रधानमंत्री आगु कहितिले जे मिनिमम गवर्नमेंट एंड मैक्सिमम गवर्नेंस गवर्नमेंट सरकार टा कुछ हु कथा कि किए करूची सर सरकार तंत्र करूची किंतु कहा द्वारा करा होची केमती करा होची हाउ पार्टटा त आपण दि हु पार्ट ठीक अछि आपण दि हाउ पार्टटा ठीक न करले केमती हबो गोटे कामटा देन ताहेले से सुचार रूपे आपण को आकु नै परिबो ना लोक माने मध्ये सरल भाबरे बुझी परिबा कथा कि सब जिंस कोन राइट
ଏହି ବିଲ୍ ନୂଆ ନା ଆଗରୁ କେବେ ଆଗତ ହୋଇଥିଲା ଆମ ଦେଶରେ? ମୁଁ ଯେମିତି ଆରମ୍ଭରୁ କହିଲି ଯେ ଏଇ ଜନ ବିଶ୍ୱାସ ଆମେଣ୍ଡମେଣ୍ଟ ଅଫ ପ୍ରୋଭିଜନ୍ସ ଆକ୍ଟ ହେଇଥିଲା 2023 ରେ ଫାଷ୍ଟ। ସେଇଥିରେ କ'ଣ କରାହେଇଥିଲା 42 ଗୋଟି ସେଣ୍ଟ୍ରାଲ ଆକ୍ଟ ସେଣ୍ଟ୍ରାଲ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟର ଯେଉଁ ଆଇନ ଅଛି ଯୋଉଥିରେ କି 183ଟା ପ୍ରୋଭିଜନ ଥିଲା, ଆଚ୍ଛା ମାତ୍ର ଆକ୍ଟିଭିଟି 183ଟା ଥିଲା, ଏତିକିଟାକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରାହେଇଥିଲା। ସାର୍ সেটা ବହୁତ ସକାରାତ୍ମକ ହିସାବରେ ସମସ୍ତେ ଗ୍ରହଣ କରିଥିଲେ ଯେ ଠିକ ହେଲା ଏମିତି ଏମିତି ପୁରୁଣା କାଳିନ ନିୟମ ଗୁଡାକ ପରିବର୍ତ୍ତନ ହେବା କଥା। ତାର ଉପଯୋଗିତାକୁ ଲକ୍ଷ୍ୟ କରିକି ସବୁଆଡୁ ସରକାର ଚିନ୍ତା କଲେ ଏହାକୁ କେମିତି ତାର ପରିସରକୁ ଆମେ ବଢେଇବା, ସେଥିପାଇଁ ଗୋଟେ କମିଟି କରାହେଇଥିଲା। ଆଉ ସେହି କମିଟି କୁ କୁହାଗଲା ତୁମେ ଏ ବିଷୟରେ ତୁମେ ଅନୁଧ୍ୟାନ କର। 18 ଅଗଷ୍ଟ 2025 ରେ ସେଇ ମିନିଷ୍ଟ୍ରି ଗଠନ କରିକିରି ତାକୁ କ'ଣ କଲେ ଗୋଟେ ସିଲେକ୍ଟ କମିଟି ପାର୍ଲାମେଣ୍ଟକୁ ଦେଇକିରି ତାଙ୍କୁ 49ଟା 49ଟା ସିଟିଂ ହେଇଥିଲା, ମିଟିଂ ହେଇଥିଲା ସେ କମିଟି। ଏତେ ବ୍ୟବସ୍ଥା ପରିବର୍ତ୍ତନକୁ ସେମାନେ ଚିନ୍ତା କରିଥିଲେ। ସେଥିରେ କ'ଣ କଲେ ସେମାନେ କହିଲେ ଯେ ଯେତିକି ଚେଞ୍ଜ କରାଯାଏ 183 ଯୋଉ ଚେଞ୍ଜ ହେଇଥିଲା 2023 ରେ ସେଟା ବହୁତ କମ ଥିଲା, ଆମକୁ ଆହୁରି ଚେଞ୍ଜ କରିବାର ଅଛି, ଆହୁରି ବେଶୀ ମିନିଷ୍ଟ୍ରି, ଆହୁରି ବେଶୀ ଆକ୍ଟିଭିଟି, ଆହୁରି ବେଶୀ ଆଇନକୁ ତାର ପରିସରକୁ ଆଣିବାର ଅଛି, ପରିସରଭୁକ୍ତ କରିବାର ଅଛି। ତାରପରେ ସେ ସିଲେକ୍ଟ କମିଟିର ରିକମେଣ୍ଡେସନ ବେସିସ୍ ରେ ଏଇ ବିଲ୍ କୁ ପୁଣି ଅଣା ହେଲା। ଏବେ 2025 ରେ ତାକୁ ଇଣ୍ଟ୍ରୋଡ୍ୟୁସ କରାହେଲା। ଏବେ 2024 ଏପ୍ରିଲ 2 ତାରିଖରେ ରାଜ୍ୟସଭା ଏହାକୁ ପାସ୍ କରିଛି, ଲୋକସଭା ପାସ୍ କରିବା ପରେ। ତ ଏଇ ବିଲ୍ ଆମେ ଯଦି ଦେଖିବା ୟାର ଡିଫରେନ୍ସ କ'ଣ ହେଲା, 23 ରେ ଅଣା ହେଲା, 26 ରେ କାହିଁକି ତାକୁ ଆମେ ପୁଣି ଥରେ ଗୋଟେ ବିଲ୍ ହିସାବରେ ଆଣିଛୁ ଯେଟା ଏବେ ଆକ୍ଟ ହେବାକୁ ଯାଉଛି ଆଗକୁ। ଆପଣ ଦେଖିଥିବେ ୟାର 4ଟା ସ୍ତମ୍ଭ ଅଛି, 4ଟା ଜିନିଷ ଏଇ ବିଲ୍ ଥ୍ରୋରେ ଆମେ ଗ୍ରହଣ କରିପାରିବା କିମ୍ବା ତାର ଆମକୁ ଉପାଦେୟ ହବ। ପ୍ରଥମ କଥା ହେଲା କୌଣସି ଗୋଟେ ଆଇନକୁ ଯଦି ଆମେ ଲାଗୁ କରୁଛୁ ଆମେ କାହିଁକି ଲାଗୁ କରୁଛୁ, ଫାଷ୍ଟ ସେଟା ବୁଝିବାର ଅଛି ଯେ ଗୋଟେ ଲୋକକୁ ପନିଶମେଣ୍ଟ ଦେବା ପାଇଁ କରୁଛୁ ନା ତାକୁ କାମରେ ଲଗେଇବା ପାଇଁ କରୁଛୁ। ଯଦି ଆପଣଙ୍କୁ କୁହାହେଲା ଯେ ଆପଣ ଏହି ନୋଟଟା ଲିଖିବେ, ଯଦି 3 ଘଣ୍ଟା ଭିତରେ ଆପଣ ନ ଲିଖିବେ ଆପଣଙ୍କୁ ଜେଲ୍ କରାହବ, ସେମିତିରେ ଆପଣ ଡରିକି ଲିଖିବେ। ଆମେ ଯଦି ତାକୁ ଅଲଗା ହିସାବରେ ପଜିଟିଭଲି ନେବା, କହିବା ଆମେ ତ କୁହାଯିବ ନାଇଁ ଆପଣ ଯଦି 3 ଘଣ୍ଟାରେ ନ ଲିଖିବେ ଦେନ୍ ଆପଣଙ୍କର ପ୍ରମୋସନ ଏଫେକ୍ଟେଡ ହବ, କି ଆପଣଙ୍କୁ ଗୋଟେ ୱାର୍ଣ୍ଣିଂ ଦିଆହବ ଯେ ଆପଣ ଲେଖନ୍ତୁ ସକାରାତ୍ମକ ଭାବରେ, କିନ୍ତୁ ତାକୁ କୁହାଯିବ ଯେ ଆପଣଙ୍କୁ କୁହାଯିବ ଯେ ଏନକରେଜ କରାଯିବ ଯେ ଆପଣ 3 ଘଣ୍ଟାରେ ଲିଖିବେ ତ ଆପଣଙ୍କୁ ଏଇ ପ୍ରକାର ଗୋଟେ ପ୍ରମୋସନ ଦିଆହବ। ତ ସେ ଆଜିକାଲିର ଯୁବକ ମାନେ ଯାହା ଆମେ ଜେନେରେସନ ଜି କହୁଛୁ, ଏମାନେ ସମସ୍ତେ ସେମିତି ଗୋଟେ ପଜିଟିଭ ଏନଭାଇରନମେଣ୍ଟରେ ବଢିବା ପାଇଁ ତାଙ୍କର ବେଶୀ ଓରିଏଣ୍ଟେଡ ହେଇଛନ୍ତି। ଆମେ ତାଙ୍କୁ ଆମେ ଯଦି କହିବା ଯେ ତମକୁ ପନିଶ କରିବୁ ଏ କରିବୁ, ଆପଣ ଗୋଟେ ଛୋଟ ଛୁଆକୁ କହିବେ ତାକୁ ଯଦି ଭଲ ଭଲ କଥା କହିକି ତାକୁ ଭଲ ଭଲ ଖେଳଣା ଦେଇକି ପଢେଇବେ ସେ ବେଟର ପଢିବ। ଆପଣ ତାକୁ ମାଡ଼ ଦେବେ ଯେମିତି, ସେଥିପାଇଁ ସ୍କୁଲ ମାନଙ୍କର ମଧ୍ୟ ସେ ମାଡ଼ ସିଷ୍ଟମ ଉଠିଗଲାଣି। ତ ସେଥିପାଇଁ ଆପଣ ବିଜନେସ ଏଷ୍ଟାବ୍ଲିଶମେଣ୍ଟରେ ଏବଂ ଇକୋନୋମିର ଅର୍ଥ ବ୍ୟବସ୍ଥାରେ ଆପଣ ପନିଶମେଣ୍ଟ ନ କରିକି ତାଙ୍କୁ ଏନକରେଜମେଣ୍ଟ ଥ୍ରୁରେ, ଇନସେଣ୍ଟିଭ ଥ୍ରୁରେ କେମିତି ପରିବର୍ତ୍ତନ କରିବେ। ତ ଏଇଟା ହେଉଛି ପ୍ରଥମ ତାର ସ୍ତମ୍ଭ ଯେ ଆପଣ ଏନକରେଜ କରନ୍ତୁ ପଜିଟିଭ ଏନଭାଇରନମେଣ୍ଟ ନେଇକିରି। ଦ୍ୱିତୀୟ କଥା ହେଲା ଯେ ଆପଣ ଯଦି କାହାକୁ ପେନାଲ୍ଟି ପକାଉଛନ୍ତି, ଜରିମାନା କରୁଛନ୍ତି, ସମାନ ଭୁଲ ପାଇଁ ସମାନ ଜରିମାନା କରିବା କଥା, ଏଟା ବି ନଥିଲା। ଏମିତି କିଛି ଆକ୍ଟିଭିଟି ଅଛି ଆପଣଙ୍କୁ ଗୋଟେ ଛୋଟ କାମ ପାଇଁ ଜେଲ ଦଣ୍ଡ ହଉଛି କିନ୍ତୁ ବଡ ଭୁଲ ପାଇଁ ଆପଣଙ୍କୁ ଛାଡି ଦିଆଯିବ, ଏମିତି ବି ଥିଲା। ତ ଦ୍ୱିତୀୟ ହଉଛି ଫେୟାରନେସ ଆସିବା କଥା, ସମାନତା ହେବା କଥା, ଯେ ସମାନ ହିସାବରେ ତାକୁ ଲାଗୁ କରିବା କଥା। ତୃତୀୟ କଥା ହେଲା ଯେ ଯଦି ବା କିଏ ଭୁଲ କରୁଛି ତାହାକୁ ଯଦି ପେନାଲ୍ଟି କରାହେଇଛି, ଆଦା ତାକୁ ଜରିମାନା କରାହେଇଛି କିମ୍ବା ତାକୁ ଜେଲ ଦଣ୍ଡ ଦିଆହେଇଛି, ତାକୁ ଆପଣ ଶୀଘ୍ର କରନ୍ତୁ। ଆପଣ ଦେଖିବେ ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ କେସ୍ ପଡିଛି ତଳ କୋର୍ଟରୁ ଆରମ୍ଭ କରି ସୁପ୍ରିମକୋର୍ଟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ। ଗୋଟେ ଗୋଟେ କେସ୍ କୁ 10 ବର୍ଷ 15 ବର୍ଷ ଲାଗୁଛି। ତ ଗୋଟେ ଆପଣ ଯଦି ଗୋଟେ ଏମିତି ଗୋଟେ ପ୍ରୋଭିଜନ କରିଥିବେ, ଗୋଟେ ଆଇନ କରିଥିବେ ଯୋଉଥିରେ କି ଗୋଟେ ଲୋକ ଛୋଟ ଭୁଲଟେ କରିଥିବ କିନ୍ତୁ ତାକୁ ଜେଲ ହେଇଯାଇଥିବ, ଆଉ ସେହି ଜେଲ 3 ମାସ କି 6 ମାସର ଜେଲ ପାଇଁ ତାକୁ 15 ବର୍ଷ ଗଡ଼େଇ ଦିଆଯାଉଥିବ ସେ ଜୁଡିସିଆଲ ସିଷ୍ଟମରେ, ତାର ଜୀବନଟା ବର୍ବାଦ ହେଇଯିବ। ତ ସେଥିପାଇଁ ତାର ତୃତୀୟ ସ୍ତମ୍ଭ ହେଲା ଯେ ଆପଣ ଶୀଘ୍ର ତାକୁ କରିବେ। ତ ପ୍ରଥମ କଥା ହେଲା ପଜିଟିଭ ୱେରେ ନେବେ, ତାକୁ ଇନସେଣ୍ଟିଭ ଦେଇକି କାମ କରାଇବେ। ଦ୍ୱିତୀୟ କଥା ହେଲା ଯେ ତାଙ୍କୁ ଆପଣ ସମାନ ହିସାବରେ ପନିଶମେଣ୍ଟ ଦେବେ ସମାନ ଭୁଲ ପାଇଁ। ତୃତୀୟ କଥା ଜଲ୍ଦି କରିବେ ତାକୁ ଯଦି ସେ ଏଫେକ୍ଟେଡ ନ ହବ। ଆଉ ଚତୁର୍ଥ କଥା ହେଲା ଯେ ଯୋଉ ବି ଆପଣ ପେନାଲ୍ଟି କରୁଛନ୍ତି, ଜରିମାନା କରନ୍ତୁ କି ଅନ୍ୟ ପ୍ରକାର କୌଣସି ୱାର୍ଣ୍ଣିଂ ଦିଅନ୍ତୁ, ଏଟା ସମୟ ହିସାବରେ ପରିବର୍ତ୍ତନଶୀଳ ହେବାର ଅଛି। ଯୋଉ ନିୟମ ଏବେ ଆପଣ କରିଛନ୍ତି ସେହି ନିୟମ ଯଦି ଆସନ୍ତା 50 ବର୍ଷ ଲାଗୁ କରିବେ ଦେନ୍ ସେଥିରେ କୌଣସି ନା କୌଣସି ଜାଗାରେ ଆପଣ ଭୁଲ କରୁଛନ୍ତି, ମାନେ ସମୟ ସମୟରେ ତାକୁ ଚେଞ୍ଜ କରିବା ନିହାତି ଦରକାର। ତ ଏଇ 4ଟା ହଉଛି ଜନବିଶ୍ୱାସ ବିଲର ସ୍ତମ୍ଭ। ତ ଲୋକମାନେ ବୁଝିବା କଥା ଏବେ ଯେ କାହିଁକି ସରକାର ଏଟା କଲେ, ଏଥିପାଇଁ କଲେ ଯେ ପ୍ରଥମ କଥା ହେଲା ଆମେ ଗୋଟେ ପଜିଟିଭ ଏନଭାଇରନମେଣ୍ଟ ଲୋକଙ୍କୁ ନେବା। ଯେମିତିକି ଆପଣ ଦେଖିଥିବେ ଯେ ଆମେ ଆଗରୁ କେବିକେ ଜିଲ୍ଲା କହୁଥିଲେ, ବ୍ୟାକୱାର୍ଡ ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ କହୁଥିଲେ, ଏବେ ସରକାର ତାକୁ ବ୍ୟାକୱାର୍ଡ ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ କହୁନାହାନ୍ତି, ଏସ୍ପାରେସନାଲ ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ କହୁଛନ୍ତି। ପଜିଟିଭ ୱେରେ ପପୁଲେସନ ଏକ୍ସପ୍ଲୋଜନ ଆମେ ସ୍କୁଲରେ ପଢୁଥିଲେ, ଜନସଂଖ୍ୟା ବିସ୍ଫୋରଣ, ଜନସଂଖ୍ୟା ଆମ ପାଇଁ ଖରାପ। ଏବେ ତାକୁ ପଜିଟିଭ ୱେରେ କନୋଟେସନ ଦିଆଯାଉଛି, ମିନିଂ ଦିଆଯାଉଛି କ'ଣ ଡେମୋଗ୍ରାଫିକ ଡିଭିଡେଣ୍ଡ, ଯେ ଆମ ଜନସଂଖ୍ୟା କେମିତି ଆମ ପାଇଁ ଗୋଟେ ଆସେଟ୍। ତ ଏମିତି ପଜିଟିଭ ଓରିଏଣ୍ଟେସନ ହେଲେ ଆପଣଙ୍କର ଗ୍ରୋଥ କିମ୍ବା ଆପଣଙ୍କର ବିକାଶଟା ବେଶୀ ହେବ, ସେଟା ବି ସକାରାତ୍ମକ ହେବ। ସେଥିପାଇଁ ଏହି ବିଲରେ ଏଇ ଜିନିଷ କରାହେଇଛି ଯେ ଆମେ ସକାରାତ୍ମକ ୱେରେ ଲୋକଙ୍କୁ ଇନସେଣ୍ଟିଭ ଦେବା, ସମାନ ଭୁଲ ପାଇଁ ସମାନ ଦଣ୍ଡ ଦେବା, ଯଦି ଦଣ୍ଡ ଦେବା ତାକୁ କେମିତି ଶୀଘ୍ର ସମାଧାନ ହେବ ତା ଆମେ ବ୍ୟବସ୍ଥା କରିବା ଏବଂ ସମୟ ଅନୁସାରେ ତାକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିବା।
आज्ञा एई चारटा मूल आधार एटा उपरे उधार निहाती उपरे भावे- निहाती आवश्यक। आज्ञा सर एही बिल रो आवश्यकता को आपण विकसित भारत आमे बारंबार कहूचे जे 2047 मसिहा जाय आमे विकसित भारत लक्ष्य हासिल करबा प्रधानमंत्री जो आह्वान दैचंती ताले ई आपण ई विकसित भारत गठन लक्ष्य हासिल दिगरे एक गुरुत्वपूर्ण पदक्षेप बोली भाबुचंती की ମୁଁ ଯେମିତି ଆଗରୁ କହିଲି ଯେ ଯଦି ପରିବର୍ତ୍ତନ ଦରକାର ଯେମିତିକି ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ କହିଲେ କି ରିଫର୍ମ ପାରଫର୍ମ ଟ୍ରାନ୍ସଫର୍ମ ଆମେ ଟ୍ରାନ୍ସଫର୍ମ କରିବା ବିକଶିତ ଭାରତ ହେବା କିନ୍ତୁ କେମିତି ହେବା ସଂସ୍କାର କରିକି ହେବା ରିଫର୍ମ ଓ ସଂସ୍କାର ଉପରେ କାମ କରିକି ହେବା ସଂସ୍କାର ପ୍ରକ୍ରିୟାଟା ହେଲା ଯୋଉଟାକି ଢାଞ୍ଚାଗତ ବା ଆମେ କହୁଛୁ ଷ୍ଟ୍ରକ୍ଚରାଲ ରିଫର୍ମ କହୁଛୁ आज्ञा କିନ୍ତୁ ପାରଫର୍ମ କେମିତି କରିବେ ଆପଣ କାମ ଯଦି କରିବେ ସେଟା ପ୍ରୋସିଜର ପାର୍ଟଟା ସେଟା ଇମ୍ପ୍ଲିମେଣ୍ଟେସନ ପାର୍ଟ ଯେଟା ଗଭର୍ଣ୍ଣାନ୍ସ କହୁଛୁ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟଟା ହେଲା ଫାର୍ଷ୍ଟ ପାର୍ଟଟା ଗଭର୍ଣ୍ଣାନ୍ସଟା ହେଲା ସେକେଣ୍ଡ ପାର୍ଟଟା ଯେ ଇମ୍ପ୍ଲିମେଣ୍ଟେସନ କେମିତି କରାହବ ତାକୁ ଲାଗୁ କେମିତି କରାହବ ତ ଲାଗୁ କରିବା ପାଇଁ କ'ଣ ଦରକାର ନା ସେ ଇଜ୍ ଅଫ୍ ଲିଭିଂ ବା ଇଜ୍ ଅଫ୍ ଡୁଇଂ ବିଜନେସ୍ ଦରକାର ଯେ ଆପଣ ଲୋକମାନଙ୍କର ଜୀବନଯାପନକୁ ସରଳୀକରଣ କରିବାର ଅଛି ପ୍ରକ୍ରିୟାକୁ ସରଳୀକରଣ କରିବାର ଅଛି ଧରାଯାଉ କୁହାଗଲା ଯେ ଆପଣ ଇନକମ୍ ଟ୍ୟାକ୍ସରେ କିଛି ଯଦି ରିବେଟ୍ ପାଇବାର ଅଛି ଆପଣ 10ଟା ଫର୍ମ ଫିଲ୍ଅପ୍ କରିବାର ଅଛି ବହୁତ ଲୋକ କରିବେ ନାହିଁ ଆଗ ଯେମିତି ଥିଲା କି ଆପଣ ଗୋଟେ ଛୋଟ କାମ ପାଇଁ ଯିବେ ଆପଣଙ୍କୁ ପାସପୋର୍ଟ ସାଇଜ ଫଟୋଗ୍ରାଫ କର ତାପରେ ଯାଇକି ଗୋଟେ ଗେଜେଟେଡ୍ ଅଫିସରୁ ଆଟେଷ୍ଟେଡ୍ କରିକି ଆଣ ଏସବୁ ସରକାର ଧୀରେ ଧୀରେ ଉଠେଇ ସାରିଲେଣି ବ୍ୟବସ୍ଥାଟା ବହୁତ ଲମ୍ବା ହେଇଯାଉଥିଲା ତ ସେଥିରେ ଲୋକମାନଙ୍କୁ ସମୟ ବି ନଷ୍ଟ ହଉଥିଲା ଆଉ ଲୋକମାନେ ଭୋଟ କରିବାକୁ ନାରାଜ ବି ଥିଲେ ସେମିତି ବିଜନେସ୍ ବି ସେମିତି ଆପଣ ଯଦି ଛୋଟ କମ୍ପ୍ଲାଏନ୍ସ ଯଦି ଜିଏସଟି ଭରିବାର ଅଛି ଇନଡାଇରେକ୍ଟ ଟ୍ୟାକ୍ସେସ୍ ଭରିବାର ଅଛି କି କୌଣସି ଗୋଟେ ଲାଇସେନ୍ସ ପାଇବାର ଯେମିତି କହୁଥିଲେ ଲାଇସେନ୍ସ ପରମିଟ୍ ରାଜ ଥିଲା ଆଗରୁ 1991 ପୂର୍ବରୁ ଇଣ୍ଡିଆରେ ତ ଗୋଟେ ଛୋଟ ବିଜନେସ୍ ଆରମ୍ଭ କରିବା ପାଇଁ ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ପ୍ରକାର ଲାଇସେନ୍ସ ଆଣିବାକୁ ପଡ଼ିବ 15ଟା ଅଫିସ ଦେବାକୁ ପଡ଼ିବ ବହୁତ ପ୍ରକାର ମାନେ ଇଲିଗାଲ କାମ ସେଥିରେ ଇନଭଲ୍ଭ ହେଇକି ରହିଯାଉଥିଲା ତ ସେଥିପାଇଁ ଲୋକମାନେ ଇଚ୍ଛା କରୁନଥିଲେ ଆଉ ବାହାରୁ ବି ଲୋକ ଆସିକି ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ କରୁନଥିଲେ ଇଣ୍ଡିଆରେ ଯେ ସେମାନେ କେମିତି ଗୋଟେ ଇଣ୍ଡଷ୍ଟ୍ରିର ପାର୍ଟ ହେବେ ଏଠି ଇକୋନୋମିର ପାର୍ଟ ହେବେ ସେଟା ହଉନଥିଲା ତେବେ ବିକଶିତ ଭାରତ ହେବା ପାଇଁ ଆମକୁ ଏଇ ଡୁଇଂ ବିଜନେସ୍ ସରଳୀକରଣ କରିବା ଜରୁରୀ ମୁଁ ଯଦି କିଛି ଆପଣଙ୍କୁ ଏକ୍ସାମ୍ପଲ ଦେବି ଏଇ ବିଲ୍ରେ ଜନବିଶ୍ୱାସ ବିଲ୍ ଯୋଉଟା କରାହେଇଛି ଗୋଟେ ଦେଖନ୍ତୁ 317ଟା ଏମିତି ପ୍ରୋଭିଜନ ଅଛି ଯୋଉଥିରେ କି फाइन को ताकू गवर्नमेंट चेंज कर देगी ताकू पेनाल्टी कर देइछंती माने जोरिमाना रे हे जिवो सेटा 158टा अछि जोटी के फाइन को पूरा टोटली अलगे दिया है अच्छा अति छोट काम गुड़ा किसी एग्जांपल आम ना उदाहरण को जे फाइन को टोटली बाहर कर दिया है 158टा एक्टिविटी रे 113टा एमदी प्रोविजन अछि जो थरे कि जेल भी थिला और फाइन भी थिला दीटे जाको थिला ताकू सरकार कोन करचंती ताकू खाली फाइन कर के जोरिमाना देके छाडी दोचंती जेल होबो नै सेतरे 57टा एक्टिविटी थिला जो जेल भी थिला और फाइन भी थिला ताको दुईटा को अलगे दैछंती जेल भी दरकार पूरा उठे दैछंती 63टा एमती एक्टिविटी थिला जो थरे कि गवर्नमेंट कहउचंदी एबे जे खाली वार्निंग दिया हबो और ताको कहउचन ग्रेडेड एनफोर्समेंट ग्रेड माने प्रक्रिया भितरे रही कि आपण पर्यायक्रम ताको कोन करिवे फास्ट गुटे ताको एडवाइजरी देबे जे आपण ए जिंस करंतु नाही न मानला लोकटे तापर ताको गोटे वार्निंग देबे जे आपण ए जिंस यदि करिवे आपनकर चाकरी रांच आसीबो कि दरमा कटिबो किबा एंगे एक्शन नियाबो न मानिले तापर ताको फाइन पकेबे ए जदि हम पर्यायक्रम हम यदि करबा ताको ग्रेडेड वे रे ताहले कोन होबे गोटे लोकंको सुधरिया पे हम अपॉर्चुनिटी देले आज्ञा को आगर सिस्टम रे कोन थिला आमे अपॉर्चुनिटी दउ नथिले भूल हला माने ताको संगे संगे दंड देले आज्ञा आज्ञा एबे सिस्टम रे कोन हला ने ताको पहला अपॉर्चुनिटी दियो सुविधा दियो जे केमि से सुधरी जिवो तो आपण जे समझ दे दिया हबो ताले आपण सुधरी परिबे तो सेटा भी करा हिची 17टा एफडी एक्टिविटी थिला जोथरे कि जेल टर्म 6 मास थिला गोटे 3 वर्ष थिला 2 वर्ष तो कमे दिया बहुत कमे दिया अछि मात्र कमी जाई 29टा एक्टिविटी एमती है जो कि पूरा टोटली रिमूव कर दिया जाय आपन को जेल फेल होबा नै किछि इम्प्रिजनमेंट तो एई जिंस गुडा को एथिरे करा हिची आज्ञा तापर आपण देखिबे जो मु कहली जे किछि एग्जांपल हम उदाहरण नबा जे कोन थिला सेथिरे केमती करा हिची एथिरे तो बहुत मु कहले 700 ऊपर अछि एक्टिविटी जोटा कि ग्रहण करा हिची गुटे हला आपण देखिबे इंडियन रेलवे एक्ट 1989 अछि 1999 रो रेलवे एक्ट अछि रेलवे एक्ट रे कोन थिला आपण को 10 नंबर सीटटा गोटे कोच रो सीटा अलॉट ହେଇଛି धरा जो आपन को बगीर अन्य जण बसी गला तो दोष हला सेटा तापे बहुत ह्यूज जरिमाना थिला अच्छा जे सर सीटा जदी कंप्लेन कराबे ताले जरिमाना व्यवस्था थिला ताको एबे हां जरिमाना व्यवस्था थिला ताको एबे रिड्यूस कर दिया ହେଇଛି अच्छा जे तुमको वार्निंग दिया हो तुम छाडी दियो नहले किछि गुटे अमाउंट ताको करा जिवो सेमते गुटे हला धरा जो आपन को गुटे अछि जे कोड फी एक्ट होछि 1870 रो देखो केते पुराना 1870 सही एक्ट कोन थिला आपण जदी ए जो कोड फी गुडा को से जो स्टैम्प फॉर्म गुडा को मिले सेटा जदी आपण बिना परमिशन रे बिना लाइसेंस रे बिकिबे आपण 6 मास जेल होबो अच्छा एबे सरकार तो कहउचंती एते स्ट्रिक्ट हर दरकार नै ताकू वार्निंग दियो जदी से लाइसेंस कर देला ठीक अछि जो लाइसेंस न करी कि बारंबार सेट कर ताकू जोरिमाना कर ताकू जेल करो नै एमती आपण देखिबे
क्लिनिकल एस्टाब्लिशमेंट एक्ट गोटे अच्छी जोटा 2010 रे हितला अच्छा आ गोटे एक्ट अच्छी मोटर व्हीकल एक्ट जोटा कि 1988 मोटर व्हीकल एक्ट आपण धर जो डीएल जो ड्राइविंग लाइसेंस कहूँ सर आपन ड्राइविंग लाइसेंस पर आज डेट सरीगला आप रिन्यू करवा कथा कौन से कारण आप रिन्यू कर पारे ड्राइविंग लाइसेंस भूली जाइए अच्छा डायरेक्ट से पनिशमेंट थी आप डेल कैंसल हो ओ टोटल टा हाँ आपन एते कष्ट ड्राइविंग लाइसेंस नहीं आपन ड्राइविंग लाइसेंस कैंसल हो केते लोक हैरान होतले जो माने ड्राइवर काम करथले चाकरी करथले जो गाड़ी थिला अफेक्टेड होतले लोक डरी कि होतले चेक करथले बारंबार चेक करथले हां जदी इन केस किछ प्रॉब्लम होला काहो लांच दियो काहो रिक्वेस्ट करे कि तुम ड्राइविंग लाइसेंस कर ए सब जिंस चलीथिला तो ए सब इलीगल जिंस बंद करिया पे एबे एथरे कोन कले से मोटर व्हीकल एक्ट 1988 रे सरकार तो चेंज करी कले एबे जन विश्वास बिल रे कि तांको 30 दिन रो ग्रेस पीरियड दिया हबा अच्छा जे आपण जे आज ओवर हे गला डेट टा डीएल रो आपण 30 दिन समय पाइबे सेटकी भीतर कर देले हां आपण मेसेज आसीबो एडवाइजरी आसीबो आपण सरी गला करंतु आगो ए सब जिंस हो नथिला आपण एबे देखिबे एलआईसी रे आपण प्रीमियम भूली जाइछन बारंबार मेसेज आसीबो भूलिया को देबेनी से देबे नहीं तो एटा हेले कोन एटा कहूची इज ऑफ लिविंग आज्ञा एमती हे लोक मान जीवन धारण रो मानरे उन्नति भी हुए आज्ञा तो एमती गोटे अनेक एग्जांपल अछि सर जोटा कि एई एक्ट रे शामिल करा हिची हम बिजनेस कथा कहिबे ताहेले आपण जो पचारुथिले सर एमएसएमई क्षेत्र उन्नति जेमती माने आमे गुडाई जिंस तो ए विषय आलोचना करि सालेनी एमएसएमई क्षेत्र उन्नति पई एही बिल रो किछि व्यवहार हेई पारिबो की गला बजेट देखिथिबे बा ता आगो वर्षर बजेट देखिथिबे बजेट सरकार गोटे मेजर पोर्शन रहुची गुरुत्व रहुची जे ए एमएसएमई क्षेत्र केमती उन्नत करा जिवो एमएसएमई क्षेत्र गुरुत्व कोन गोटे भारत भले गोटे अर्थनीति रे एमएसएमई गोटे एमती क्षेत्र जोटे हम कहूँ मध्यम धरण है क्षुद्र है कि अणु उद्योग गुड़ाक है एमाने सब रूराल बेस्ड गाँ गाँ मान एमाने एम्प्लॉयमेंट जनरेशन बेसी करते बहुत लोग से चाकरी पाती बहुत लोग पाठ न पढ़ी टेक्निकल नॉलेज न थाई बड़ बड़ सर्टिफिकेट न थाई स्किल न थाई जॉब पाती इंडिया रो 45% आम जो एक्सपोर्ट हुए सेटा एमएसएमई क्षेत्र ही हुए तो से एमएसएमई क्षेत्र को आप गुरुत्व दौरान और तार जदि ढांचागत कि तार व्यवस्थागत परिवर्तन न कर संस्कार न कर कौन हम लोक ना से कम करेंगे ना से कम उन्नति हम ना बाहर लोक आसिक पैसा लगे से कम को आगू बढ़ेबे करेंगे एमएसएमई क्षेत्र में एमती किसी परिवर्तन है एमती किसी नियम थिला जो नियम गुड़ा बहुत पुराना नंबर 1 नंबर 2 से एमती जो एमती मैं कहली आगु कि छोट छोट भूल पर आपन को जेल जावाक पड़ो छोट छोट भूल पर आपन को जरिमाना पड़ूला तो लोक मैंने आसु नथिला ए क्षेत्र को इन्वेस्टमेंट करने पैसा लगेगा हम देखिए गोटे आपन गोटे एग्जांपल मु दोची प्राइवेट सिक्योरिटी एजेंसी एक्ट 2005 आज्ञा एही एक्ट रे आपन देखिबे जो प्राइवेट सिक्योरिटी सब दिया होची ऑफिस मन को दिया होची एस्टैब्लिशमेंट को दिया होची तांकर गोटे प्रोविजन अछि जे आपन जो लाइसेंस करिथिबे जे आपन जे सिक्योरिटी गार्ड प्रोवाइड करिवे ऑफिस मन को एस्टैब्लिशमेंट को तापन लाइसेंस मिलिथबा आपन नियम होची आपन से लाइसेंस को आपन को ऑफिस रो सामने टांगी की रखिबे अच्छा लोक सब देखि पारिबे ए गोटे सिंपल नियमटा आपन टांगी की रखिबे ठीक अछि सेतिर प्रोविजन कोन थिला से 2005 एक्ट जदी इन केस आपन न टांगी छन सेटा आपन को सेथिरे 50,000 कि लाख टका फाइन ही जिवो आपन को जेल ही जिवो आपन लाइसेंस कैंसिल ही जिवो एमते प्रकार स्ट्रिंजेंट रूल गुडा को थिला तो ता द्वारा कोन हबो एमते प्राइवेट एजेंसी और बिजनेस को आसीबे कि आको आसीबे यदि आसीबे हमको प्राइवेट सिक्योरिटी गार्ड मिलिबे नै ता हम तो अफेक्टेड हेले थे तो बिकॉज हबा केमति हम तो सेते पे ए एक्ट रे कोन एटा छोट छोट कंपनी गुडा माने ए सिक्योरिटी गार्ड जो दियंती हम छोट कंपनी गुडा से एमएसएमई भीतर माने आसंती तो से गवर्नमेंट कौन कले ताकू रिड्यूस करदे गोटे जरिमाना रखीदे ठीक अच्छे न कले तुम जरिमाना दिया फास्ट वार्निंग दिया ना जरिमाना दिया कमीगला तो लोक कह ठीक अच्छे भूल है जरिमाना देबू कि जेल तो लाइसेंस तो कैंसिल हम ना सेमती गोटे एक्ट अच्छे देखिए आप ड्रग्स एंड कॉस्मेटिक्स एक्ट 1940 अच्छा 1940 रो गोटे एक्ट अच्छी यही एक्ट कौन लिखाई जे आपन धरा जो आयुर्वेद है कि सिद्ध है यूनानी है जो आयुष कहूँ जो मेडिसिन के आम एबे कहूँ एटा ही आम इंडियन नॉलेज सिस्टम अच्छी यही मेडिसिन को आम एलोपैथिक सांगे कंपेयर कले लोक कहते ये बहुत कम केमिकल थाए एटा माने इजिली लोक को भल करे आपन को लंबा टाइम पे अपन जीवन को रक्षा करिवो जिनस होची ए जो एक्ट कथा हम कहले ड्रग्स एंड कॉस्मेटिक्स एक्ट 1940 एही एक्ट कोन थिला जे आपन से जो मेडिसिन तैयारी करिवे सेतिरे को जगह रे तैयारी हला प्लेस ऑफ ओरिजिन प्लस केबे तैयारी हला ए जिनस गुडा अपन मेंशन करिवे सेतिरे प्रोडक्ट को उपादान एटा थिला ठीक अछि राइट कथा करिवे जदि न कले आपन को जेल हो
सीधा जेल ଜେଲ୍ ହବ 1940 ଇଣ୍ଡିପେଣ୍ଡେନ୍ସ ପୂର୍ବରଟା ଯଦି ଆପଣ ସେଟା ନ କରିଛନ୍ତି ଆପଣଙ୍କୁ ଜେଲ୍ ହବ। ଆପଣ ଯୋଉ ଲୋକଟା ଚାହୁଁଥିବ ଯେ ଏମିତି ଗୋଟେ ମେଡିସିନର ମୁଁ ଶିଳ୍ପ କରିବି ବା ଏମଏସଏମଇ କ୍ଷେତ୍ରକୁ ଆସିକି ଗୋଟେ ଛୋଟ ଉଦ୍ୟୋଗ କରିବି ଯୋଉଥିରେ ମୁଁ ମେଡିସିନ ତିଆରି କରିବି ଆୟୁର୍ବେଦିକ ମେଡିସିନ ତିଆରି କରି ବିକିବି ସେ ତ ଡରିକି ଆସିବନି सर ତ ସେଥିପାଇଁ ଆମେ ଯୋଉଟା ଚାହୁଁଛୁ ଆମ ପାଇଁ ଯୋଉଟା ଦରକାର ଆୟୁଷର ଯୋଉ ଉନ୍ନତି ଦରକାର ଇଣ୍ଡିଆରେ ଯୋଉଟା ପ୍ରିଭେଣ୍ଟିଭ ହେଲ୍ଥ କେୟାର କଥା କହୁଛୁ କି ପ୍ରମୋଟିଭ ହେଲ୍ଥ କେୟାର କଥା ଆମେ କହୁଛୁ किछिटा कोहळ करबा କରିବା निहाती ନିହାତି दरकार ଦରକାର ତ ହୋଲିଷ୍ଟିକ ହେଲ୍ଥ କେୟାର ବା ହେଲ୍ଥ ଫର ଅଲ୍ ଯୋଉ ଆମର ସ୍ଲୋଗାନ ଅଛି सर ତାକୁ ଆମେ କେତେବେଳେ କରିପାରିବା ଯେତେବେଳେ ଆମକୁ ଲୋକମାନଙ୍କୁ ଆମେ ସେଇ ଏମଏସଏମଇ କ୍ଷେତ୍ରକୁ ଆଟ୍ରାକ୍ଟ କରିବା ଯେ ଆସ ତୁମେ ଏଠି ବିଜନେସ କର ପ୍ରଡକ୍ସନ କର ଆପଣ ଯଦି ଜେଲ୍ ଦେଖିଦେବେ ଲୋକ ଡରିଯିବେ କିଛି ଲୋକ ଆସିବେ सर सर ତ ତାକୁ ଏବେ ଏଇ ଆକ୍ଟରେ କ'ଣ କରାହେଇଛି ଜନ ବିଶ୍ୱାସ ବିଲରେ ତାକୁ ରିମୁଭ୍ କରିଦିଆଯାଇଛି ଯେ ଆପଣ ଯଦି ୱାର୍ଣ୍ଣିଂ ଦିଆହବ ନହେଲେ ଆପଣଙ୍କୁ କିଛି ଫାଇନ୍ କରାହବ ଇଭେନ୍ ପଜିଟିଭରେ ଲୋକ ଆସିକି ତାକୁ ग्रहण କରିବେ କରୁଛନ୍ତି ଆଜ୍ଞା କରିବେ ଯେମିତି ଗୋଟେ ଆପ୍ରେଣ୍ଟିସ୍ ଆକ୍ଟ ଅଛି 1961 ର सर ସେଇ ଆକ୍ଟରେ ମଧ୍ୟ ଜେଲ୍ ଟର୍ମ ଥିଲା ଏବେ ତାକୁ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ କହିଲେ ନା ତାକୁ 3ଟା ସ୍ତରରେ ଭାଗ କର ଫାର୍ଷ୍ଟ କ'ଣ କରିବ ନା ଆଡଭାଇଜରି ଦେବ ନ ମାନିଲେ ଦେନ୍ ୱାର୍ଣ୍ଣିଂ Warning ଦବ। ନ ମାନିଲେ ତ ଜରିମାନା କରିବ ତାପରେ ଯାଇକି ଏକ୍ସଟ୍ରିମ ଷ୍ଟେପ ଏକ୍ସଟ୍ରିମ୍ ଷ୍ଟେପ୍ ନେବ ସେମିତି ଆପଣ ଦେଖିବେ ଯୋଉ କୋୟାର ଇଣ୍ଡଷ୍ଟ୍ରି ଆଜ୍ଞା। ମାନେ ନଡ଼ିଆ କତାର ଯୋଉ ଶିଳ୍ପ ଅଛି ସେଥିରେ ବି ସେମିତି ପ୍ରୋଭିଜନ ଗୁଡାକ ଥିଲା ଏଇ ସବୁ ଗୁଡାକ ହଉଛି ଆପଣଙ୍କ ଏମଏସଏମଇ କ୍ଷେତ୍ର सर କ୍ଷୁଦ୍ର ହେଲେ କିମ୍ବା ଆପଣଙ୍କର ନାମମାତ୍ର ମଧ୍ୟମ ଉଦ୍ୟୋଗ ଗୁଡାକ ହେଲେ ଏମାନଙ୍କୁ ଆପଣ ଯଦି ଇନସେଣ୍ଟିଭ ନ ଦେବେ ତାଙ୍କୁ ଯଦି ଏନକରେଜ ନ କରିବେ ତାହେଲେ ସେଇ କ୍ଷେତ୍ରରେ କେବେ ବି ବିକାଶ ହବ ନାହିଁ ଆଜ୍ଞା ଏମ୍ପ୍ଲୟମେଣ୍ଟ ଜେନେରେସନ ହେବ ନାହିଁ ଆଉ ଯୋଉ ବିକଶିତ ଭାରତରେ ଆମେ ସଂକଳ୍ପ କରୁଛୁ କି ସମସ୍ତଙ୍କୁ ମିଶିକି ଇନକ୍ଲୁସିଭ ଗ୍ରୋଥ କଥା ସମସ୍ତଙ୍କୁ ନେଇକି ଯୋଉ ବିକଶିତ ଭାରତ କଥା ସେଟା ହେବ ନାହିଁ ଆପଣ ଦେଖିବେ ଏଇ ଜନବିଶ୍ୱାସ ବିଲରେ Sir. ଏ ସବୁ କ୍ଷେତ୍ର ପାଇଁ ମେନଲି ଏମଏସଏମଇ ପାଇଁ ଆଜ୍ଞା। ଏ ସବୁ ଜିନିଷ ଗୁଡାକ କୋହଳ କରିଦିଆହେଇଛି କିମ୍ବା କମେଇ ଦିଆହେଇଛି ଆଜ୍ଞା ତ ଏଥିରେ କ'ଣ ହବ ଲୋକମାନେ ନ ଡରିକି ବିଜନେସ୍ କରିବେ ବିଜନେସକୁ ଆସିବେ ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ କରିବେ କଲା ପରେ ଯୋଉ ଆତ୍ମନିର୍ଭର ଭାରତର କଥା ଚିନ୍ତା କରୁଛୁ ଆମେ ମେକ୍ ଇନ୍ ଇଣ୍ଡିଆ କଥା ଚିନ୍ତା କରୁଛୁ ସେଇଟା ଏଥିରେ ହବ ସଫଳ ହେଇପାରିବ ସରଳ ହବ ଆମର ବିଜନେସ ପ୍ରକ୍ରିୟା ଆଜ୍ଞା। ସରଳ ହବ ଜୀବନ ଧାରଣ ଆଜ୍ଞା। ଲୋକମାନେ କଣ୍ଟ୍ରିବ୍ୟୁଟ କରିବେ ଆଗକୁ ଆସିବେ ଆଉ ଏମ୍ପ୍ଲୟ ହେବା ଜାଗାରେ ଏମ୍ପ୍ଲୟର ବି ହେବେ ଆଉ ବିକଶିତ ଭାରତ 2047 ନିହାତି ଆମେ କରିପାରିବା ଆଜ୍ଞା ତାହେଲେ ସାର୍ ସାର କଥାରେ ଜନବିଶ୍ୱାସ ବିଲ୍ ଆଇନ ଓ ପ୍ରଶାସନିକ ପ୍ରଣାଳୀକୁ ଅଧିକ ସରଳ ପାରଦର୍ଶୀ ଓ ଲୋକାଭିମୁଖୀ କରିବାରେ ଏକ ଆଗୁଆ ପଦକ୍ଷେପ ଭାବେ ପରିଚିତ ହେଉଛି ଏହା ମାଧ୍ୟମରେ ଏମ୍ଏସ୍ଏମ୍ଇ କ୍ଷେତ୍ରକୁ ସହଜତା ମିଳିବା ସହ ବ୍ୟବସାୟ ପରିବେଶ ଆହୁରି ସୁଦୃଢ଼ ହେବ ବିକଶିତ ଭାରତର ଲକ୍ଷ୍ୟ ପୂରଣ ପାଇଁ ଏହିପରି ସଂସ୍କାରମୂଳକ ପଦକ୍ଷେପଗୁଡ଼ିକ ନିଶ୍ଚୟ ଏକ ନୂଆ ଦିଗ ଦେଖାଇବ ବୋଲି ଆଶା କରାଯାଉଛି ସାର୍ ଆକାଶବାଣୀ ଷ୍ଟୁଡିଓକୁ ଆସି ଏହି ଜନବିଶ୍ୱାସ ବିଲ୍ ଏବଂ ଏହାର ଉପକାରିତା ବିଷୟରେ ଅନେକ ତଥ୍ୟ ଆମ ଶ୍ରୋତାମାନଙ୍କୁ ଦେଇଥିବାରୁ ଆପଣଙ୍କୁ ଆଞ୍ଚଳିକ ସମ୍ବାଦ ବିଭାଗ ତରଫରୁ ଅନେକ ଅନେକ ଧନ୍ୟବାଦ ସାର୍ ସାର୍ ନମସ୍କାର ନମସ୍କାର ଧନ୍ୟବାଦ ସମସ୍ତଙ୍କୁ